छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनुश्री ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज पूरा हमर रूम ह जतर खतर परे हे और अभी मैं वीडियो ला सुबह से ही स्टार्ट करत हूँ संगवारी हो। और एती बार खात हे बल्लू जी ह। का खात हे जी बल्लू? देखो संगवारी हो, बल्लू जी इतना बड़ बाढ़ गे हवय और खात हे डबल रोटी। ए देखो संगवारी हो, ऐसने वाला डबल रोटी आप मन ह, पहली ना हम जब छोटे छोटे रहन त एहे में बेचाला है पागल साइकिल वाला, पॉप पॉप बजाए ना तो निकलन ले बर। देखो संगवारी हो, गोल गोल वाला, लेकिन अब नंदात जात हे, इसमें ज्यादा नहीं मिले। अब तो इसने सिर्फ एहे का खाथे बल्लू ना, का बोलथे? हाँ, दबेली के रूप में खाथे, पर पहले इसने आवे ओके। ठीक है संगवारी हो, तो बल्लू जी खाथे गबर्रा, सुबह चालू हो गए भाई। तो आप मन, आज के हमारे ये ब्लॉग बहुत ही इंटरेस्टिंग होने वाला है, काबर कि बल्लू जी ला आज बहुत सारा काम करवाना है हमारे रूम के पूरा साफ सफाई संगवारी हो। तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो, आप मन ला पूरा वीडियो देखे बर मिली संगवारी हो। तो आप मन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, देखो सब डहार ह चोरो बोरो पड़े हवे, सब सामान मन ला भी बाहर निकालना है, काबर कि घर के पूरा साफ सफाई, झरई वरई, लिपाई पोताई करना है, तेकर नाम से संगवारी हो। तो सब डहार अभी एकदम धूल ही धूल है। तो चलो, देखो बल्लू जी के काम स्टार्ट हो चुके, बेचारा अभी सब दसना पीढ़ा मन ला उठावत हेवय, मोला चिल्लावत हेवय, काहे नहीं कर सके टूरी जोजवी ह कहात हे। लइका कपड़ा मन ला भी नहीं सकेल सके कि चिल्लात हे संगवारी हो। तो दे ओ सकेलत हे बेचारा, अपन काम म लगे हेवय। आज साफ सफाई चलही ना घर के, तेकर सेती ना जी। सबला बाहर में निकालबो, कायदे करा। ओ, एती बड़े दीदी खड़े संगवारी हो, बाबू ला पकड़े हबे। ओ देख मम्मी, इधर भाई बता। संगवारी हो, पूरा काम बूता चालू हो चुके हे। दीदी एती बर एदे सोफा ला झारत हे, बहारत हे, ठीक है। एदे सब ला निकालबो अभी, ऊपर के सामान मन ला भी आधा सामान निकल गे संगवारी हो। अब बल्लू जी ह एती ठोका ठाके करके एदे मन ला उकाल दिस। टाइल्स से चिपके रिहिस तेला, काबर कि उखड़ गे रिहिस खटिया ला सही उड़सही में, तेकर नाम से। ठीक है संगवारी हो, तो अभी एला भी बाहर निकालना, ए नइ निकले, रूम में मरही। शादीशुदा मन बर कहीं डे नहीं रहा है, कहाँ चॉकलेट प्रॉमिस अउ हग डे, अउ का का। तो हाँ दे संगवारी हो, मार खाए वाला डे रहिथे कहा है फरवरी या। खाएगा मार ना बाप। एला हमर विशाखापट्टनम ले लाए हैं। देखो मत निकाल। हमर गुड्डी गुड्डा मन। तो संगवारी हो, ए जगह मैं ह अपन शादी के कलश ला, कलसा वलसा मन ला देखो मस्त बढ़िया झर्रात हो, काबर कि मैं ह एमा गुलदस्ता फूल ला डाल के रखथों संगवारी हो सज्जा में। अउ दे कुछ कुछ सामान मन ला महूँ सोचे हूँ थोड़ा बहुत काम कर लेथों, नहीं गारी खा जाहूँ बल्लू हो, मुँह बस चलाथस अउ काम बुता नहीं कर सकत कि चिल्लाई कहिके। महूँ थोड़ा बहुत काम करे बर धर लेंव संगवारी हो, त खुश हो गे हूँ बेचारा, चल करत तो हे, मैं अकेल्ला करत हूँ ऐसे कहिके चिल्ला दिही कहिके। तो मैं मस्त बढ़िया सब ला झटकारत रहूँ, काबर कि बहुत ज़्यादा धूल रहिस हवे। ये हरे हमर यहाँ के मिस्टर संगवारी हो, पुट्टी हरे ना जी है, तो संगवारी हो पुट्टी ला घोरत हे मशीन में। तो संगवारी हो, देखो ए दे, हमर बल्लू जी हा पुट्टी करत हे घर ला, चालू हो चुके, पूरा आधा हो चुके हे संगवारी हो पुट्टी। देखो ऊपर ऊपर है ना पूरा हो चुके हवे, अब नीचे नीचे ला करत हे। ए दे, वो हा जी, वो दे कलर, वो मन हा मीट चाहिए नहीं देखे, ब्लैक ब्लैक में जो बने डिजाइन है। आए दे भैया है, बल्लू जी के दोस्त, वो भी करत हे पुट्टी। तो आज में हो जाही का बल्लू? है? हो, हो जाही कहाथे। देखो बल्लू जी अब घिसे के काम करत हवे, पूरा फिनिशिंग देके। पूरा भी नहीं होना जी, एक कन बस हो है। पूरा हो गया। स्टार्ट करी सब। ज़्यादा कर नहीं होई, अभी पूरा रूम ह बचे संगवारी हो, अभी वही भी स्टार्ट करत हवे। तो चलो हमन चलथन बाहर, काबर कि बहुत ज़्यादा एमन के धुर्रा मन उड़त हे, सर्दी वर्दी पकड़ ही ज़्यादा। संगवारी हो, आज तो रूम के काम ह पूरा कंप्लीट नहीं होइस हवे, काबर कि आज पुट्टी बस लगिस हे संगवारी हो। अभी ओला घिसही, फिनिशिंग दिही, तेकर बाद जाके पेंट करही। तो संगवारी हो, अभी शाम के के बज गे दीदी? 5:30। दीदी ह पीछू पीछू आवत हे बाबू ला पकड़ के। 5:30 ना, 5:30 हो चुके संगवारी हो। सब कपड़ा लत्ता मन बाचे अभी हेरे बर छत से। तो देखो ये सब्बो डहर कपड़ा ही कपड़ा हवे। अउ एती बर हवे हमर मन के भांटा खोइला, अउ सेमी खोइला। तो संगवारी हो, आप मन ला भांटा वांटा खोइला, सेमी में खोइला पसंद हे कि नहीं, तेला बताहू। ये कौन से दिन में बने मिठाथे दीदी? अभी का एक दिन तो मसूर, सेमी अउ भांटा लानबे त नहीं। तो संगवारी हो, आप मन ला अच्छा लगथे धन नहीं, तेला बताहू। हमन तो अब्बड़ेच करथन ए दिन म खोइला। ए देख ठो करे ते सुख गे एमा खा। अउ ए सिंगी भांटा करे ना, ए सिंगी भांटा करे, देखो ए। आज इच्चे रेला करे हन, सुबेरे कन काटे हन संगवारी हो। अउ एती बर सुखावत हवे, एती बर सुखात हवे सेमी ए दे, जे ह अभी सुखाए उखाए नहीं हे। ए दे गिल्ला गिल्ला हवे ना। के दिन म सुखा जाथे दीदी? बने हाँ करे 2-3 दिन में। 2-3 दिन में हो जी का संगवारी हो। आज म नइ सुखाइसे काबर के आज इच्चे काट के बोलहूँ, सॉरी, आज इच्चे नहीं ना उबाल के सुखाइसे, ओला काटिसे, ठीक है। तो संगवारी हो, वीडियो ला ज़्यादा लंबा नहीं रखन, छोटे से रखन। और जो पेंट वेंट करही ना, ओला मैं नेक्स्ट ब्लॉग में दिखाहाँ। तो संगवारी हो, मैं अपन ये वाला ब्लॉग ला यहीं तक रखत हूँ। मोर ब्लॉग कैसे लगिस, तेला कमेंट में जरूर बताहू। अउ अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, और मोर चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो।